सर्वे भवन्तु सुखिनः। गुरुजी। हरिहर। ओ दिन आप मन देशभक्ति के बात कहत रहे गुरुजी। हरिहर। त वही देशभक्ति के ऊपर मोला एक ठन देशभक्ति के शायरी सुरता आथे गुरुजी। हरिहर, हरिहर। सुनाओं गुरुजी? हरिहर। यूं तो जमाने में मिलते हैं कई आशिक, मगर वतन से खूबसूरत कोई सनम नहीं होता। हरिहर, हरिहर, हरिहर। नोटों से लिपट कर, हरिहर। सोने में सिमट कर मर गए कई लोग, हरिहर। मगर तिरंगे से खूबसूरत कोई कफन नहीं होता। हरिहर, हरिहर, हरिहर। लेकिन बेटा, हाँ गुरुजी। ये कफन, हाँ। ये जनाजे, हाँ गुरुजी। ये कब्र, हाँ। ये तो सब दुनिया के रिवाज है बेटा। हाँ गुरुजी। आदमी तो उसी दिन मर जाता है, हाँ गुरुजी। जिस दिन उसे कोई याद करने वाला नहीं होता। ओहो। हरिहर, हरिहर। कतेक बड़े ज्ञान के बात बताया हो गुरुजी। हरिहर, हरिहर। गुरुजी। हरिहर। जीवन के सबसे बड़े अपराध का हे गुरुजी? जीवन के सबसे बड़े अपराध है बेटा। हाँ गुरुजी। किसी के आंखों में आंसू आपकी वजह से होना। ओहो, अउ जीवन के सबसे बड़े उपलब्धि का हे गुरुजी? जीवन के सबसे बड़े उपलब्धि है बेटा। हाँ गुरुजी। किसी के आंख में आंसू आपके लिए होना। ओहो, कतेक बड़ा ज्ञान के बात बताया हो गुरुजी। आपके गोड़ कहाँ हे गुरुजी? अरे यार, नादान बालक, 6 फीट दूर रह। अब उठ जा। ओहो। कितना बार चेताया यार, दुरिहा बैठना हे कहिके, नहीं तो साले कोरोना मेरे ऊपर झपा जाही। तेरे कहाँ के का करबे? नादान। मैं हा भुलई जथंव गुरुजी। अरे तो याद रखे कर ना भैया, याद करे के चीज हे यार। अब नहीं भुलाय गुरुजी। हाँ। हाँ। हरिहर। ए गुरुजी। हरिहर। कोनो घर में खुसरे खुसरे असकट लाग जाही, तब कैसे करही गुरुजी? अरे ओकर उपाय बेटा। का उपाय? ये देखो, हाँ। घर में काम करो, साफ सफाई से रखो। हाँ गुरुजी। हाँ, और का कहते, यूट्यूब खोलो। ऐसे। भागवत देखो। हाँ गुरुजी। रामायण देखो। हाँ गुरुजी। हाँ, भजन सुनो। हाँ गुरुजी। और ज्यादा कोई देखे की इच्छा है, हाँ। तो लोक रंग अर्जुंदा के यूट्यूब खोलो। हाँ। ओमे गम्मतिया पिक्चर देखो। हाँ। ओमे गोपीचंदा पिक्चर देखो। हाँ गुरुजी। ओमे संवरी पिक्चर देखो। हाँ गुरुजी। ओकर कॉमेडी मन ला देखो। हाँ गुरुजी। ओ, तो तोला 21 दिन ले वैसने निकल जाही बेटा। हाँ गुरुजी। 21 महीना निकल जाही तो। घर में ही खुसरे रहना है, फिर निकलना नहीं है गुरुजी। घर में ही खुसरे रहना है, फिर निकलना नहीं है। नहीं है। सरकार के बात ला मानना है। मानना है गुरुजी। हरि हर, हरि हर। हरि हर गुरुजी, जय हो गुरुजी, आपकी जय हो गुरुजी।